खेतां में भी उड़ उड़ के सारा बगड़ में। क्या हाल सै? राम राम चौधरण। हाँ, राम राम जी, राम राम। ठीक सो ना? कति सही। एक बात तो सुणो। हाँ। ताम क्यों झाड़ू काढ़ो सो? छोरी आपे काढ़ देंगी बिना कहे। काम की कहण की जरूरत भी कोनी मेरी छोरियां नै। चौधरी। हाँ। किमे काम तो इसे होया करै जो माँ सिखा दे, अर कई काम इसे होया करै जो सासू नै सिखाणे पड़ै। ताम क्यों चिंता करो काम की? मेरी छोरी इतनी संस्कारी अर काम आली सै, उन्नै कहण की जरूरत कोनी, फटाफट सारा काम कर देंगी। अच्छा। और तमने तो न्यू चिंता करण लाग रहे सो भाई, उन्नै बताणी पड़ेगी, यो काम कर ले बेटी, यो काम कर ले। ताम है ना, नौ हाथ की सोड़ में सो इस बात खातर तो। फिर न्यू कर तै। के? चौधरी, ससुराड़ में और माहौल होया करै, पीहर में और माहौल होया करै। बेटी जब अपणे घर तै अर सासरे में आवै ना, तो बहुत कुछ सीखण नै मिलैगा उसनै। न्यू कोन्या अक तन्नै सब किमे सिखा राख्या है, अर वा उस हिसाब तै करैगी। के बेरा म्हारे घर में किस तरियां अर किस हिसाब तै काम होता हो। चौधरण, थारे घर में किस हिसाब तै काम होंदा हो? मेरी छोरी रोळ मारै ए कोनी। मैं न्यू कहूँ सूं इतनी गुणवान, इतनी पढ़ी लिखी, इतनी काम आली छोरी। अच्छा। मैं न्यू कहूँ सूं थारे तो बेरा कोनी गंगा जी में जौ बो के आ रहे थे के, बहुत भागवान सो तम तो। हाँ, थारी छोरी हमने मिल ली है। और? सही कह। और मैं न्यू कहूँ सूं तम न्यू कहोगे, अबे चौधरी न्याल कर दिए तमने। तो न्यू कर चौधरी, एक महीना क म्हारे घरां रह के देख, उड़ै भी ऊँ तन्नै किमे काम तो सै कोन्या। हाँ, ऊँ काम तो किमे कोनी, फिर रहणा क्यां खातर है? तन्नै दिखाऊंगी, अक बहुआं ती काम सिखाणे पड़ै हैं, अक ना पड़ते, अक सारा ए सीख के आ री हैं। हाँ, कोई बात कोनी, बिचास ल्यो, एक महीना क्यों, 2 महीना रह जांगा उरै, और जब तमने किमे कहण का मौका मिल जा, तो मेरा कान पकड़ लियो। हाँ। बैठ, एक चीज तो तन्नै इब दिखा दूंगी मैं। आ जाओ, के दिखाओगे, देखांगे। हाँ, बैठ। बैठ गए। ए अर्जू। हाँ। सुनीता ए। भीतर काम लाग रही होंगी। तेरा बाबू आ रहा है बेटा। हो सुनीता, राम राम बेटे, ठीक सै ना? हाँ, मैं तो ठीक सूं बाबू। हाँ, आरजू कड़ै है? बढ़िया बेटा। आरजू भी अड़ै थी बाबू, काम लाग रही थी। अच्छा, अच्छा, काम लाग रही थी छोरी। हाँ। फोन आ गया। हाँ, हाँ। राम राम बाबू। अरे, मैं मिलण आ गया, माँ बेटियां नै मिल के आऊँ, राजी खुशी पूछ के आऊँ। ले बेटी, बैठ जाओ। हाँ, मेरा जी कर गया भाई। कोई ना, तेरा बाबू आया है। हाँ, बैठ जाओ, क्या हठ सै? अर एक बात बताऊं के, थारी सासू के थारी माँ ए सै या, अर मैं न्यू कहूँ बहुत भली लुगाई सै। देख, बोलण का भी कितना बढ़िया तरीका है इसका। वो तो बाबू, एक बात बताओ, ये तो पहली बार होया होगा ना कि भाई बेटी का बाबू और उरै आ रहा है, इतनी देर होगी कोनी। माँ तो, माँ अर भाई नै क्यां तै ना ल्याए? अरे भाई, वो के करें थे, घर नै भी चाहिए, मैं आ गया। बाबू, इन बातां नै छोड़, वा ताई पर तो ठीक सै के? हाँ, खूब बढ़िया है भाई, वा तो कड़क सै, दाऊं दोनों टाइम रोटी खा है, और दाऊं घूम आवै सै, सारा काम कर ले सै। न्यू कहा करती वा भी, थारे जाए पाछै मेरा तो जी ना लागे बे, बेरा ना उसका जी कुकर लाग रहा हो। उनका भाई जाली कड़ाई है बाबू, वो लड़ाई करया करती रोज। भाई, वो पंचायत पंचत होई, फिर उसमें करके न फैसला कर दिया, इब आड़ै ए सै। और वा तो भी तमने खूब याद करै सै। न्यू बोली भाई, जाके आइए, बेटियां तै मिल के आइए, राजी खुशी पूछ के आइए। और बाबू, वा रीना आ रही है, कोनी आ रही? कई दिन हो गए उसनै भी, है ना, घालते ए कोनी। सारां नै बुलावेगी के, खुद भी जाण की बात कर ले। ए, वा कोनी आई सै इब्बे। अर छोरी ब्याह पाछै सै नै, किसी आवै थी, को भेजै नै, अर को टेम नै भाई किसे नै। सुनीता, आरजू, कर ले बेटी काम। काम करना। और के? काम तो बाबू आएगा ना। ना, सही बात सै, बतलाणा चाहिए ना अपणे माँ बाप गेल्यां। ले, मैं माँ के लत्ते सुखाऊं, कोई इधर किधर है, हैं? हाँ, और कोई ना बेटी, काम कर लियो, कोई ना, काम पहली सै। हाँ, बतला तो लें, फिर बतला लें, कोई बात कोनी। एक महीना डटेगा तेरा बाबू। देख ले कितनी काम आली सै, न्यू बाबू आ रहा है, फिर भी मन्नै लत्ते सुखाणे हैं, मन्नै फलाणा काम करणा है, भाज भाज गई सै, देख ले चौधरण। पौणा घंटा हो गया चौधरी बतलांती आन तेरी बेटियां नै, चाह पाणी तो पी ली होगी। कोई बात कोनी, चाह पाणी की चौधरण, बाळक सै, हैं, और बाबू नै देख के ना, और राजी होकर मैं भी भूल गया, बतलाण लाग गए गाम की, बस वो ध्यान ए कोनी रहा छोरियां का। चौधरी साहब, बतलाणा एक अलग चीज होया करै, पर सब तै पहला दिमाग में या बात होणी चाहिए अक म्हारे घरां कोई चाल के आया है, चाहे बाप क्यूं ना हो, चाहे भाई क्यूं ना हो, जो तेरी जगह कोई मेरा रिश्तेदार होंता तो न्यू बतलांती? चाह पाणी की बूझण का तो पहले हक हो है, अक तू बैठ, मैं चाह पाणी बणा ल्याऊं, फिर चाह पाणी पीते पीते 70 बात बतलाओ है। यो होया करै पहला काम। वा, कोई बात कोनी, दूसरा रिश्तेदार हो ना तो ये शर्मावै, ये मैं तो इनका बाप सूं, बता, मेरे तै के शर्मावैं थी ये, हैं? आ थारी भी बेटी इसी भी है, अब बोलण बतलाण लाग गे, के बात होगी? हाँ, तो न्यू कह ना, अब थोड़ा बहुत सासू नै सिखाणा पड़ै है, न्यू ना कहवै अक सारी बात सिखा के भेजी। ना चौधरण, या बात तो मानूं कोनी, या कोई बड़ी बात कोनी, चाह पाणी आली तो नॉर्मल बात सै। ऊं भी एक बात बता, आप ही दोनों बतलाण लग जाओ, थारा भी ध्यान में ना रह, न्यू कह भई चाह बनाइयो के। चल या तन्नै देख लो, तम भी कोनी कही छोरियां, चाह बना ल्यो, तेरा बाबू आ रहा। मैं तो तन्नै दिखाण की मारी बैठी हूँ। चलो कोई, ये छोटी मोटी बात है चौधरण। चलो कोई बात ना, दूसरा दिखा दूंगी। हाँ, दिखा दियो दूसरा, दूसरा दिखा दियो, मान जा तमने मैं। फिर मान जाएगा ना? हाँ, फिर मान जाऊंगा। ठीक सै। बैठ जाओ बे। चाह बना के लाऊं मैं। बैंक में भी न्यारी भीड़ लाग रही थी। कई दिन हो गए, आज जांगी, आज जांगी, जाण ना पाया करती। ले, आज कढ़ा ल्याई। ओहो, राम नै इसी सिली सिली बाळ चला रखी है, इसा जी करै बारणे में खाट घाल के सो जा कुआण। बाहर की, ये तेरा भला हो। देख कितनी दूर सै, लत्ते ना ब्याड़े गिरते हैं, ठावां कोन्या। आरजू ए, आए, ए सुनीता, आरजू, आगी बेटी। ले माँ, पानी। हे बेबे, भला हो तेरा। सुनीता कित गई? हाँ माँ, आगे। हे बेबे, आगी। ए सुनीता, ये पर्दे कर। ए बैठ जा। गर्मी आवे पर। ए गर्मी की बाळ चालै है तो, आरजू। हवा चालण दे रहा है। सिली सिली हवा आवै है बेटी। हे माँ, हवा तो आवे। फिर भी अच्छा, न्यू बताओ, हाँ। काम हो गया सारा? हाँ, काम तो हो गया माँ। रोटी पाणी खाई है? रोटी तो थारी बाट देखां थे मैं, पर माँ। ए बावली बेटी, मेरी के बाट देखो थी? हैं? ना ए माँ, थारे गेल खावां रोज, आज किमे न्यारी खावांगे अलग। और फिर अच्छा भी कोनी लागे ना, घर की सासू भूखी हो और बहू पहले खा जा। आज सवेरे तो हम कुछ खा के भी ना गए। ए बेटी, बता, मैं के कौन सा अमरीका जा रही थी, पेंशन लेण जा रही थी। घणी इकट्ठी हो रही थी, इकट्ठी बैंक में। तेरे बाबू तै कह ली, यो जा कोन्या, मखा ल्या, आ टेम सा काढ़ के मैं ले आऊं। सही सै माँ, कढ़वा ल्याए तो पिलसण। बाकी ना थारे की तरियां बाबू भी ना आया घर, आज हम दोनों जणी बाट देखण लाग रहे हैं। कित जा रहा है वो? गए होंगे। बता के तो ना गए माँ। ए कित्ते ना गया, किधर बैठ गया होगा, ताशा की बाजी मारता होगा। और उसने के काम सै? हाँ, खेत में ना दाऊं। चाय बना दूं के माँ? ये बना दियो तुम चाय, एक बार रुक जाओ। ए बेटी। बैग बुग ले जांदे, न्यू के अच्छा लागे कुछ। कोई रास्ता में लूट लेगा तो और माँ। अच्छा, गाम की गाम में ये डाके भी पड़ेंगे के? पड़ जाएंगे, पर हमने रुपये की टेंशन कोनी, थारी टेंशन है। अच्छा, न्यू कर, ये 5000 तो तू धर ले। क्यों? बता दूंगी, पकड़ तो ले। ले बेटी, ये 5000 तू ले ले। माँ, हाँ, हम के करांगे इतने रुपया का? तो मैं के करूंगी इतने रुपया का? मेरा छोरी ना छपोरी ना। एक बात बता, तम नई नई आई हो, ओढ़ोगी, पहरोगी, किमे अपना ले आइयो। ये भी इतने बरतण ने तो चाहिए ना बालक ने। माँ। न्यू थोड़ी ना होया करे, अक 100-100 रुपये तम सासू धोरै मांगोगी, अक ले भाई मेरी सासू आवेगी और फिर किमे सामान लेंगे। बालक का केरा के जी कर जाए लेण का। तो जी टक दे। आपके किते बाहर जाओ, माँ पे मांग लेवांगे, म्हारी माँ पे मांगा करते। ये एक बात और माँ, मांगण ते पहले सारी चीज आगा आगा मिलण लाग रही, तो के जरूरत है रुपया की? बेटी, मैं न्यू चाहूँ हूँ मेरी बहुआं धोरै रुपये रहवैं, ठीक है? इब मैं चली जा किते, इब जो करीब जा रही थी न्यू, किमे पसंद आ जा, कोई बेचणिया खुचणिया आ जा। मन्ने तो बहुत शौक होया करता मेरी सासू के राज में। मैं तो न्यू सोचा करती, मन्ने तो या पैसे दे दे और कोई लेणिया आवे ना, चूड़ियां आला, कोई सूटां आला, न्यू कहती इब ले लूं। फिर भी माँ ये रुपये घणे ही, काम करो, अगर देओ तो ये बस एक में ते ले लेवांगे हम दोनों कुछ ही। कुछ घणे कोना, बतेरी पेंशन आवे बुढ़ले की, के खा के मरेगा सारी हाण, हैं? न्यू ना डकार मारेगा, और ना तो और किसी ने ब्याज बट्टे पे दे देगा ठाक ने। ठीक सै, मौज लो तम, चिंता ना करो। रोटी खा लो इब। हाँ, रोटी खावांगे, चलो। बताओ, वो बावली बेटी और बरताई भूखी ना रहे। ए बेबे, यो सूट सही है, सै तो 1000 का, पर सै सुथरा, यो ही कर दूं, बाद में देखूंगी और तो। के कर रही हो? आगी देख यार, यो सूट कितना सुथरा है, सै तो थोड़ा महंगा, 1000 का तो है। न्यू भी माँ ने 5000 रुपये दे राखे हैं, उड़ाण ती तो दे राखे हैं। तो बैठ जा। सारा ने उड़ावेगी के? 2500 की शॉपिंग कर ली मैंने, ढाई और बच रहे हैं, मैं तो सारे। पागल हो रही है के? 100-50 बचा के भी राख अपने के। के ना, 150 का नू बता दे ना, अगला महीना फिर 5000 दे देगी माँ। बावली हो रही है के? के भरोसा अगला महीना माँ ना देवे रुपये, फिर के करेगी तू? ए, ना देवेगी तो टाल हो जाएगी, कोई बात कोनी। घर का सामान लेणा तो माँ नै लेके आणा, आपां थोड़ी लेके आणा है। ये तो सुनीता, सौ बात है कि एक बात, मैं तो 1 रुपया कोनी खर्चूं बेबे, मैं तो अपने बचा के धरूंगी। के करेगी बचा के राख के, नू बता दे। अगले महीने देगी तो 10,000 हो जाएंगे, कितनी अच्छी जगह लगाऊंगी, नू थोड़ी ना है फजूली चीजें हम खराब। अच्छी जगह की तू गौशाला में दे के आओगी, मंगा ले ना सामान, कुछ जी देण में हो रही है। सूट मंगवाण लाग रही। देख, तेरा भी मंगवा दूंगी, देख ले, मंगवा दूं। ना, तू तेरा मंगवा ले, मन्ने। ये बड़ी कंजूस तू तो। ये तो ब्याह हो गया, साड़ी पहरांगे कि सूटां में मुंह मारेगी भी। साड़ी भी है देख यारी, मंगवाती हो तो देख ले, मैं भी मंगवा लूंगी, दोनों मंगवा ले। हाँ, सोहनी है साड़ी, फिर बेबे भरोसा ना होता, के बेरा किसी चीज दे के जावे। काम कर ले घर का खड़ी होके, नहीं ना तो रहने दे। पहले देख कितनी अच्छी साड़ी रही। सुनीता, साड़ी तो सोहनी है, फिर मैं रुपया बर्बाद ना करूँ साड़ी पे बेबे। तो मैं के रुपये बर्बाद करण लाग रही हूँ? सामान तो लेना ही पड़ेगा रे। माँ ने शॉपिंग खातर तो दिए हैं 5-5 हजार रुपये, नू के बता धरण ती दिए हैं। शॉपिंग करनी है ना, रात ना कर ली। चाल इब, कितना गोबर पड़ा है। फिर तू गेर आ जा। गोबर थापना है, चाल। ले भाई, तमाखू तो बहुत बढ़िया, सही आण ला रहा हुक्का भी। पी लिया चौधरी? ओहो, आजा चौधरण, बैठ। नू कहूं थी। हाँ। तमाखू ठीक सै? मैं नू कहूं सूं, इसा तमाखू तो मैंने देख्या कोनी, बहुत बढ़िया तमाखू सै। जाके ल्याई सूं, आड़ै अपणा गाम में बनाया करें हाथ का काढ़्या होड़। अच्छा। और किल्ले में बोवें सैं। मिलावट कोन्या करते वे। प्योर सै बढ़िया। मैं नू कहूं सूं, तमाखू हुक्का पी के ना, और काया न्याल होगी। कोई ना, 2 और तमने बहुत भला हो, और तमाखू ले दिया। ये 2 महीने डटे और मौज ले, कोई दिक्कत ना मानना, और ल्या के धर ल्यूंगी। ना भाई चौधरी, न्याल कर दिए, मैं नू कहूं सूं। अरे इसे तो कोनी, मैं दो हुक्के पीऊँ हूँ, एक सवेरे और एक सांझ के। मैं नू कहूँ, सारा दिन लागी रहा करे। ना। कौन सा गोस्या का तोड़ा ना, आग का तोड़ा ना, तमाखू का तोड़ा ना, अपना पी जाया कर। ना। अच्छा, मैं नू कहूं थी। लिया, आज पी लिया के हुक्का? हाँ, बस पी लिया, मैं तो कई देर होगी। अच्छा। मैं ज्ञान सा आ रहा था, मैं कहा एक घूंट और मार ल्यूं। ओ, या तूड़ी पड़ी सै, और घणे दिन होगे। तूड़ी की तो रुखाली करण लाग रहा मैं, डांगर डूंगर कोनी आने दूं अड़े। रुखाली ना करनी। तो? या सारी ले जा कर ना, और ओबरे में गेरनी सै। तो मैंने सोचू थी, मैं कहा, इब तो तू बैठा है, फिर मैं एकली दुखी होऊंगी। ल्या, यो काम तो कर लेवां। अरे तो कोई बात कोनी, ले मैं घाल दूंगा, और तू गेर आइए। ओ गेरण का ही तो पंगा। हाँ, और देख, नू सै, रोटी खाण ला रे, रोटी वारा तो करवा इसको हूँ। ना, ना, न्यू करवाओ तो फिर रह। ना, हूँ मजाक करूँ था, मैं तो फिर मजाक नहीं कर सकता के? ना, देख, लेकर मेरे तो चल्या तो जा को ना, मैं तो है ना घाल दूंगी और ठवा दूंगी, जब भाज भाज के गेर दे। फिर एक काम करो, तुम क्यों तकलीफ पाओ, मैं घाल भी लूंगा और गेर भी आऊंगा। और बोलो। न्यू तो एकला को ना देख, न्यू के मारे जा। ना, ना, आजा। चलो तो फिर। हाँ, और? आ जा। न्यू सलाग लपट का हो जाएगा ले काम। और कोई बात कोनी, वो तो बराबर ही सै। अरे अपना घर का काम सै के दूसरा का काम सै? न्यू सै। हाँ, ले। जड्डा मत। हाँ, ले मैं लगाऊं रे। जड्डा मत ना। सुक्का ना लेना पड़ेगा। हाँ, और के, बढ़िया सै। पहले बरखा धर लियो। और अपने खांगी ना तूड़ी, चाट मिला दे, डांगर दूध भी बढ़िया देंगे। अरे सुक्का बिछ जाएगा। हाँ, हाँ। हैं? और के? जो तले साफ साफ लिकड़्या होगी, वा खाण न हो जाएगी। और? या ऊपर ऊपर की सुक्के में काम आ जाएगी, या कि नहीं? कोई न, तले वो गोबर गाबर थाप लियो उसते। हाँ। हाँ। डांगर न्याल हो गए। ले। ले। मैं ईब गेर आऊँ, 2 मिनट में ईब के 1 घंटा लगेगा, या ले सारी गेर देंगे। और के? तू चिंता ना कर चौधरण जमाए। चल, ले मैं एक बार तेरी गैल आ तो जा, बता दूंगी कित गेरनी सै। हाँ, आजा, आजा। एक बात तो सै चौधरी। हाँ। टांग तो तेरी सही है कती। और मैं सारा फिट सूं। अगर नहीं? मैं सवेरे दौड़, काम कर दे है। दौड़ मार के आऊँ 5 किलोमीटर। एक्सीडेंट होया पाछे, पाँ कती रह लिए। कोई ना, तन्ने भी बताऊंगा, योग याग करया कर, ठीक हो। यह मोटरसाइकिल तो अनिल आला भी लागे है। या झांझ किसकी आई? अरे वाह, नई नई मोटरसाइकिल खड़ी हो, भाई, उड़ता आके ने। सुना है के? किसके रंडे ही? ये गढ़ बना रखा ये थारा भाई के ढब्बियां के हैं। सवेरे बैठा हुक्का भर के न, और सांझ न 10 बजे ती वे उरे पड़े रहे, गैल्यां न जाए कोनी। चाले कर दिए बड़ा कंधो। देख, कितनी के उम्र होई सै, और डंडे ले ले खड़े कर दे हैं, गैल ना जाके हुक्का पीवे है। कि मैं तो बाबू के काम थे भलाए, बाबू ने वहाँ छान गलवा के ना गलत काम कर दिया। मैं नाट्या था उस टाइम पे, छान गला है, गलत गला लाग रही सै, पर इब के करा? अरे बाबू ने तो वा नू बनवाई थी कि डांगरा खातर तूड़ी ताड़ी पड़ जाएगी और बन जाएगी एक आधी गावड़ी। इब गां गू तो सबके मिस में बंधे हैं। ये ढेंडे बंधन लाग रही है, ये टिंगर गाम के सारे उरे लंगार बन गया इनका। ए, मैं के करूँ, ना ये कहोगे तो मानना को ना। अरे ये मुंडा आगे इतनी इतनी बाइक खड़ी अच्छी कोना लागती। तो लोग भी टोकण लाग जाए, कहण लाग जाए। आज मन्नू ने मेरे तै कही थी, ले भाई किसकी बाइक खड़ी हो आके उरे, क्यों नया राह बनाओ हो उरे? थम कह दियो, मान जाएगा थारी बात। अर है ना, ब्याणी ले चालो, करवा चौथ सर पै आ गया, मन्ने भी जाके ना सामान खरीद के ल्याणा है। फेर करवा चौथ आ गया तो माँ ने ले जी गेली, ठीक सै? वा सुनीता भी जाण की कह थी दिखे, अर माँ चली जाएगी तेरे गेली, जो सामान चाहिए माँ दुआ ले आओगी। क्यों, थम गेल्या ले जाओगे तो क्या हो जाएगा? मैं काम धंधे करूं कि थमने ठाई हांडूं? तो फेर हम भी बरत करण की टाल कर दे, थारा नाम का के जरूरी है? टाल कर दे, कौन कहे है? तने ढंग के बोल लिया करो, थम सारे हाणा ने सिर ना मताए रहा करो। सिर ना थारे तक कहूंगी होली, गाओगे दिवाली। तो एक बात बता, एक बरत करके ना तो इसान सा करण लागी। मैं कहण तो लाग रहा, माँ ले जाएगी तने, माँ सामान दुआ ले आओगी। होता ना, थारे पे तो वो बरत भी ना होता। मेरे पे कोनी हो ये बरत बडूले, ठीक सै ना? अपना जाके सामान लेना ले आइए। जरूरी था फिर प्रथा करना, जबकि मैं ना है बस की तो। वो चाल आवेगी, प्रथा पे लेके बात क्यों टेकी तने? रुपये दे दो तो ले आओ, चलो, चली जाऊंगी इनका गेल्या। अरे माँ तो रुपये माँ पे ले ले, या बात कहोगे ना खुद का कि मैं सै कोनी है, जीभ भी माँ की है। माँ ने देवड़ी है जीभ भी, ठीक सै? देवड़ी जीभ भी। और माँ रुपये देगी, सारा सौदा माँ कर दिया। जाणी ना जिलाबी वाणी। अरे आणी जाणी, देखी ने। ठीक सै, माँ आप दुआ ले आओगी। आ चली जाइए माँ गेली। कोन जाऊं। राखे हैं। सुणे के? कित गई? क्यों? ले, तेरा गिफ्ट ले आया हूँ करवा चौथ का। फोन? फोन, आईफोन है। मेरे खातर लेके आए हो? ना, पड़ोसिया खातर ले आया हूँ। तेरे ते दिया तो तेरे खातर ही ले आऊंगा ने। फोन तो सोहणा है, पर कितना का आया है यो? ये 85 का आया है। हैं? 85,000 का। 85,000 का? अरे। हाँ भाई, देख। दिखाइए। इबे ले आऊं, कल लॉन्च होया 17। वो तो ठीक सै। पटकेगा। अरे, 85,000 रुपये कोनी होंदे के? हाँ, रुपये हो जदे तो आया है। अरे, 85-85,000 के तू फोन लेके आण लग गया, हम एक एक रुपये खातर तरसण लाग रहे सां, तने जमा शर्म कोनी आंदी? तो थारी गलती है ना भाई, ये जरूरत काल ने किते बाहर जा रहा हूँ तो फोन करना पड़ जाएगा ना, क्या करूँ? अरे फोन खातर दूसरे फोन भी हो हैं, 5-10 हजार का फोन भी हो है। अरे 85,000 में झोटी आवे, गैली आवे पाडी, पूरे पूरे ब्यात तो दूध पियावेगी, आगे फिर पाडी तैयार हो जाएगी उसकी। तो लिया ना भाई पाडी, तू तो नुए डांगरा में डांगर होगा। ले। अरे साची माँ, यो देख ले के होण लाग रहा ऐसे करने। 85,000 रुपया का फोन है, देख ले। देखिए माँ कितना सोहणा है। भाई खाने। चला के तो देखे। के चला के देखूं? 85,000 रुपये कित तै ल्यावेगा? हैं? कोई अन्ना कमावा है कदे? इसे मैं क्यों ल्याऊंगा माँ, तू देगी किस्त तो। मैं क्या ते दूंगी रे? किस्तां पे लिया सै। हाँ, तो मेरे पे 85 करता हूँ थे भाई। ये रोला कर रखा चौधरी ने। ये रोला कर रखा है चौधरी, मैं बताऊं नहीं थी, छोरा हो चाहे बहू हो, समझाया तो समझाएंगे, न्यू कोन समझाए। के बात होगी? फोन ले आया हूँ बाबू, उस पर अरे इसका कसूर कोन्या, बहू ने उकसाया होगा ना। फोन तो 5-5 हजार के भी आवा है, 2000 का भी आवा है वो फोन फोन करण का। 2000 का की गिफ्ट दूं? अच्छा, नू उड़ा दे, तो गिफ्ट अपनी कमाई तो दिया करे कुत्ते। हाँ, तो कमाऊंगा तो ले लिए तेरे 85,000 है। कोई बात नहीं, कद मरी सासू कद आई आंसू। रोला नहीं करया करे सै। बालक सै, फोन लिया। एक मिनट, ये थोड़ा घर का मामला है, एक बार रुक जा ना। किस तरह बोले तू? अब 85,000 मैं कमाऊंगा जब दे दूंगा, तू कमावेगा? तेरे कमाई के ढंग दिखा मने। इन टूरा ना कटवा का हो तू। 85,000 का फोन ले सका है, 10 रुपया में गंजा नहीं होया जाता तेरे पे, हैं? बहुत बड्डे लटूर है तेरे, मांग भरेगा। माँ, 10 रुपये हम कोनी कटते, ब्याणी 500 रुपये मांगे, जान ले। 500 रुपये ले जाए, तू बाल कटवाया हुआ है, तू न्यू बता दे, इस घर में चार फोन सै पहले, उनके तो वो पाटते भी कोन्या बिल, हैं? कदे उसका खत्म हो जाए, कदे उसका खत्म हो जाए। भाई, माँ, इन्हें किते काम धंधा ला दे। काम धंधे लगा दे, कित्ते कोन लाग गए, किते भेजा उठा मुठा के भाजा उल्टा। माँ, मेरी सुन, बिल ना, वाईफाई लगवा ले। दे, और खर्चा करवा दे, 8-10 हजार रुपया खर्चा और करवाओगा यो। चार्ज के रुपये बच जाएंगे ना भाई मेरे। अरे कोनी बचाने। अगर बेटी इतने महंगे फोन नहीं लिया करते, मंगाया करते। चौधरण नू सै, ये बालक सै, प्यार तै भी समझा करे, बराबर क्यों रहे, ब्याह दिए, थ्या दिए, समझा दे, कोई बात कोनी। और देख, प्यार तै समझाओ तो समझ में भी आओगी। भाई, कोई चिंता ना करे, 85,000 की इसका बाबू दे देगा। देवेगा तो। हाँ। ढंग दी सा लागा मने कोई तो। बात कोनी, बालक सै। हाँ, बालक सै, कोई बात ना, चौधरी साहब, आप दे दियो 85,000 रुपये, के तेरा के वो ना लागता, जमाई ना लागता। हाँ। कोई बात कोनी चौधरी ने 85,000 भी दे दें, बालकां तै अच्छे थोड़ी सै रुपये। सही बात कही। माँ, फिर एक काम कर, मन्ने भी दुआ ले एक फोन। हाँ? मैं क्यों डरूंगी? तेरा सुसरा खड़्या, तो 85-85 के तो भाई होए देवा होगा, मेरा तो 10,000 का ब्योंत सै। 8 दूनी 16, 1 70 हो गए, 1 70 ले ल्यो और फिर मन्ने दुआ ल्याइए फोन। कोई बात कोनी बेटा, नाराज नहीं होया करे सैं, फोन दुआ देंगे। ए माँ, रोटी बना दी, खांदे हो तो। देख ले बेबे, तेरा जी करे तो बना ले, ना जी करे टाल कर दे। बस, बस के? थम बाबू रोटी बे खाओगे के? भाई, मन्ने तो भूख कोनी, थोड़ा रुक के खांगा। और इनने बूझ ले, इनने भूख लाग रही हो तो। तो न्यू कह, मेरी मर्जी, मेरी मर्जी से तो। भूख लाग रही तो रोटी खा ल्यो, मन्ने तो भूख सै कोनी, सवेरे नाश्ता कर लिया था। चौधरी साहब, भूख लागण का टेम ना होया करता, ठीक है? रोटी जिसने खुवाणी होगी ना, वो खुआ खुआ के नचीत कर दिया करे। अगला फिर कोडा बर किम्मे करता रहो, किम्मे काम करो, किम्मे दाम करो, अगला तो फ्री हो जा है। या बात तो कोनी, देख ले, छोरी पूछण आई सै, हैं, अक माँ रोटी बना दूं के, कितना ध्यान राखे सै थारा, देख लियो। इब तेरी छोरी धोरे 2 घंटा तक रोटी आवे ही कोन्या। तू देख लिए, इतना मैं दोबारा न्यू नहीं कह लूंगी ना, रोटी पो ले, इतना मैं रोटी बनाया भी नहीं करती। चौधरी साहब, ये भी सिखाने पड़ेंगे, ठीक है? ना, इसी बात कोनी, बना देगी रोटी। अगली पूछण आई है तो फिर क्या अतरा आई सै? अरे जान दी, रोटी बनाओगी। 2 घंटे बैठ आड़े, देखा रोटी आवे है कि ना आती। चल, मैं तो आड़े बैठा, मन्ने के काम सै, ये देख लेंगे। बाकी एक बात बताऊंगा तमने, जो बालक पूछ ले सै ना, उसने ध्यान रह सै, किस टाइम रोटी बनानी, किस टाइम चाय बनानी सै, किस टाइम कपड़े धोने सै। ये देख ले, कितनी संस्कारी, कितनी गुणकारी और कितनी बुद्धिमान सै मेरी छोरी। खुले रुपये भी घणे हो जां, किमे काम आणे ना भाई तने। 10-10, 20-20 का के करूं? और दे दिए के माँ ने रुपये? हाँ, माँ ने दे दिए। के बेरा दे दिए होंगे तो ना। तेरा जेठ की गोज में लिकड़्या करे धोंदी हाण लत्ते, कदे 20 लिकड़े, कदे 50 लिकड़े, वे इकट्ठे हो रहे हैं तो न्यारे। दिखते कोन, शक्ल देख इनकी। रोटी राटी ना बनाओ के? रोटी बेबे, मन्ने तो पो के खा ली अपनी। पो के खा ली? हाँ। फिर बाकी रे? अर बूढ़ी तो बूझण गई थी बेबे, बूढ़ी ने बोली, देख ले, तेरा जी करे तो पो दे। तो बेबे जी की बात इसी, अगली ने भूख होगी जब बता देगी, बता अगली कहीं जी में कोनी। फिर मेरी तो बना देती, माँ ने तो कही है, अर देख ले तेरी मर्जी है, बनाओ जब बना दिए। मन्ने तो भूख लाग रही है, दो रोटी तेरी बनाई उड़े, दो रोटी और बना देती। पहले पूरी बात सुन तो लिया कर बेबे, मन्ने अपनी पो के खा ली और तेरी पो के धर राखी रोटी। अच्छा, मेरी बना दी के? फिर न्यू बता ना, फिर तो तेरी बना दी, वो जब बाबू जी करेगा जब कह देगी, नहीं तो टाल सही। हाँ, तो बाबू अगली ने बना के खा ली हो फिर। ना, ना, खाई कोना, बाबू ने भूख कोन थी। तो बेबे मैं अपने रुपये गिणन लागी, अर न्यू सोचूं, और तो किमे काम सै कोन, चाले दो चार वीडियो बना दे मेरी। चल बनवा ले, मैं की ना। चाल ले, बटवा धर दूं। फिर बाबू ने तो पूछ लेती। ये कोनी भूख, बाबू भी माँ बरगा हो रहा सै। अब बाबू भी पूरा पाछे तो बेरा ना। हो गया ना, बाबू का जी ना करे, अच्छा जी लग गया अड़े। सही है, दो रोटी खाई जावा की। चल। चल। चल, मैं खाऊं रोटी। चौधरी। चौधरी, आँख लागी के? हाँ, आँख लागी चौधरी। ताम ही सो गई थी, फिर मैं खा, मैं भी बालक चढ़ गया। वो मन तो कुर्सी पर बैठे बैठे ने नींद आ गई। एक गिलास पानी ले आइए, एक बार टेम देखा। टेम? हाँ। देख के आऊँ, जा। ओहो। देख ले चौधरी। ओहो, चौधरी ने बहुत मुहार होगी, सांझ होगी, 3 बज रहे सैं। 3 बज गए? और के, बेरा ही ना पट्या, मेरे तो अब झपकी लाग गई। एक तो न्यू देख, 10 बजे की बात सै, जो तेरी छोरी न्यू बूझी, अक रोटी बनावां, इब ती उनने रोटी नहीं बना ली है, हैं? 3 बज रहे हैं इब, दूसरे रोटी खाने का टेम हो रहा है। तो देख चौधरी, इनमें छोरियां कोई कसूर कोनी, आप ही तो सो गए, तू भी सो गई, मैं भी सो गया, के बेरा छोरी आई हो, our new देख्या हो, अक सुत्ते हैं ये तो, जगाए ना हो, इसमें देख अपना है बस गलती है ये तो। अच्छा। और? कोई बात कोना, आखिरी तो इतने दोनों को आ दूंगी। हाँ, बेटी सिखानी पड़या करे। चौधरी ने इसमें के सिखाण के? देखा, अगली आई पूछण ने, तू नाट गी, मन्ने भूख कोन थी, फिर नींद आ गई, और वो बीच में आई तो फिर बेरा है कोनी। इब बिना काम क्यों दोष देवां उनने? एक बात बता, रोटी तो उनने भी पो के खाई होंगी। हाँ, तो वो तो खा ल्यूंगे अपने, जिस दिन भूख लागी हो जी, बनाई खा ली अगलियां ने। तेरी छोरी तो न्यू कह्या करै, अक हम तो सासू बिना टूक के कोन तोड़ां। अरे, तू चौधरण समझी कोनी। न्यू कहा कोई बात ना, मैं सफाई ना मांगती। सुन तो सही, सुत्ते आदमी ने जगाओ तो पाप बहुत लागे। मन्ने या बात छोरियां तै सिखा राखी सै। मैं भी घरां सुत्ते रहंदा ना, जगांदी कोनी, जागदा ना, जिद रोटी ल्याके दिया करदी। कोई ना, ईब खा ल्यां रोटी। जब तो कह्या करै, बेटा बेटी करै बाप घर, देखै बाप घर अर करै आप घर। यो ए अपणा रही है ये। बाकी चल कोई ना, जाण दे, तू अपणे मुंह तै कह देगा। कोनी कहूँ, तामी तो नुए बिना काम सै ना, बात नै खैंच द्यो, रबड़ की ढाल बता द्यो सो। अरे, ईब भूख लाग रही सै ना, तो रोटी खा ल्यो जाके ना। मैं तो इब सांझ के खाऊंगा, रात आली ए। इसी खिंड गई सारी ये तो। बता, आजकल तो 5 रुपया की आण लागी एक माचिस। हाँ बेटी। चलो ना ब्याणी, तैयार हो रहे हम तो दोनों। हाँ, फिर चलो। करवा की शॉपिंग कर ल्यावां। चल माँ। मैं थारी बाट देखूं थी। लो, चश्मा ले आई थारा, चश्मा भी पहन लो। हाँ, फिर न्यू कहोगी, बेबे, क्यों दिखदा कोनी मन्ने तो। ओहो, अलमारी की चाबी। चलो। चलो माँ। वो झोला लिया है क्या? सामान का ले आवां। आप ही दे देंगे माँ झोला तो। चलो ठीक सै। चलो बेबे। हाय माँ। हाँ बेटी। घूंघट काढां के रहण द्यां, के करां? हाय बेटी, थारा जी करे न्यू कर लियो, बता, या को बूझण की बात सै? ना ए माँ, न्यू तो अच्छा थोड़ी लागे। कोई ना काढो तो ना सही। थोड़ा सा न्यू लागेगा, एक बहू न्यू ही चालै है। करे ल्यूं मैं तो, है ना माँ? अच्छा ना लागता न्यू। अच्छा बुरा होता है। हाँ, अपनी मर्जी चलानी चाहिए जिंदगी में। और इतनी भी मर्जी ना चलानी चाहिए। वाए तो माँ, इब तो शर्म शर्म तै मर जावां। बेबे, मरे पाछे भी लोग ज्ञान वे चार बात बना। बेबे, आपां नै सासू इतनी अच्छी मिल रही है, जो आपां कहवां ना, नुए कर ले माँ भी, है ना? ज्यादा रोक टोक तो ना करती। माँ मन की बात समझ गई, तू क्यों घूंघट में पागल हो गई? ए, कोई ना, कर ल्यूं, मन्ने खुद नै शर्म आवे है, है ना माँ? के जा है? हाँ बेटी, सही कहा। चलो माड़ी तगाजे चलो, बस का टाइम हो रहा है। आ जाओ बेटी, कती ए दिन घुल गया। देख, तेरा बाबू भी बाहर ही बैठा है। ओहो। गर्मी मर गई ना, तो भीतर चाल के नींबू का पानी बना ले। चौधरण है? हाँ। ओहो, एक और क्यूकर जी लागत। बैठ गया भाई उरे मैं भीतर। और बैग ठोक लिया चौधरण, इतनी धोती साड़ी दुआने की क्या जरूरत थी? ओहो। हाँ? कोई बात नहीं। हार गई मत। आए बेटी, भीतर ले जा ना बैग ना। ले भाई, ले जा भाई। हाँ, जा। बना लो पानी पात। चाय पानी पी लो भाई। हाँ। चौधरण, इतना सामान दुआने की जरूरत थी? तम तो सारा बाजार नै खरीद ल्याई। फिर क्या हो गया चौधरी साहब? चाहण की चीज तो दिवाणी ए चाहिए, इसा टोटा ना दिखाणा चाहिए। अपने न्यू है, हाथ बोचना है तो और भतेरा काम है, और भतेरी चीज है, उसमें थोड़ा हाथ बोच के काम कर ल्यो। ये बहुआं के ओढ़ण पहरण का सामान तो आवेगा। चौधरी, तेरी छोरियां का लक्षण देख्या तन्ने? मन्ने जाए तो इशारा करके बुलाया था, अक ये किमे न किमे बात कहेंगी अर तेरे ती मैं दिखाऊंगी। पल्ले की बूझे थी, माँ, पल्ला करां के ना करां? मन्ने कह दी, मखा बेबे, थारा जी करे कर ल्यो, ना जी करे टाल कर द्यो। एक ने तो बकाए दिया। चौधरण, तम भी सै ना, कति बालकां आली बात करण लाग गए। एक बात बताऊं, जमाना बदल गया, जमाना चांद पर जा रहा सै। अपने जमाने कोनी, एक एक गज के घूंघट काढ्या करदे। इब सब पढ़े लिखे हो रहे सैं छोरी, अर चाहे सासरा हो, चाहे पीहर हो, नुए रह सैं। फिर एक बात बता चौधरी साहब, सासरे की पीहर की मान मर्यादा तो हुए हैं, हम अपनी बेटियां ने ये लक्षण तो सिखाए सकां हां ना, अक बेटी सासरे में देख थोड़ा सा न्याय का काम करना पड़ा है, पीहर में थोड़ा खुला करना पड़ा है, भाई कोई रोकण टोकण आला कोनी। सामाजिक बात बालक ती सिखाती है ना, कुछ जोर ना पड़ता। बात मैं समझ गया थारी, तमें शर्म की बात कहो ना, असली शर्म तो चौधरण आँख्यां की हो सै। और घूंघट काढ ले गज का, और नु मेरे साले मूछ पाड़ ल्यूंगी, वो के घूंघट काढना होया? आदमी के खुले विचार होने चाहिए। कोई बात ना, ये तो 20 दिन होए हैं, 10 दिन बाकी हैं, दिखा दूंगी। आप खुद कहोगे अपने मुंह तै, अक चौधरण बालकां ने समझाया कर, सिखाया कर, जरूरी है। जो माँ संस्कार ना दे सके ना, वा सासू भी दे दिया करे। अपने मुंह तै बोल के जाओगे, चिंता ना करो। आ जाओ, पाणी बणा रख्या होगा। हाँ, चाल चौधरण। बाकी एक बात बताऊं के? देख ले, 20 दिन में कोई कसूर कोनी लिकड़्या छोरियां, तो 10 दिन में के लिकड़ेगा कसूर? ए सुनीता। हाँ जी। देख, माँ नै ना अपणे ती साड़ी भी दिवा दी, सारा सामान दिवा दिया। फिर बेबे, पहली करवा चौथ का बरत पे तो बहुआं की टूम भी बण्या करै ना। हाँ, टूम तो बण्या करै, फिर माँ नै अपणी तो ना बणवाई। वाए तो, माँ नै तो सांस ए कोनी काढ़्या। फिर या बात तो माँ ती कहणी पड़ेगी ना, अक म्हारी टूम क्यों ना बणवाई। देख्या ना, माँ का दिमाग तै लिकड़गी, नहीं तो माँ कै याद तो हमेशा हर एक चीज पावै ना। हाँ। ले मैं पूछ, सुणो के, उरै आओ। लुक के बात ना सुण्या करो, उरै आओ, उरै आओ। लुक के कोनी, बात ये ठीक करो ना। सारी बात सुण ली। कोई बात ना, सुण ली तो क्या हो गया? आगे नै आ जाओ। वो माँ नै म्हारी टूम कोनी बणवाई, पहला करवा का बरत पे टूम बणवाया करै। साड़ी सूट तो दिवा ल्याई माँ। कहणा के होवै था, म्हारै गाम में सारी बहुआं की बण रही है, सबकी सासुआं नै बणा राखी है। माँ कै याद ना रही होगी ना, माँ तै कह देंगे। और गामां तो माँ की भी टूम आया करै, वो तो कोनी आई ब्याह में। म्हारा तो बाबू आ रह्या। बाबू का के करां? तो माँ नै कुछ चाहिए तो बाबू नै कह देगी, बाबू बणवा देगा। तो मंगवाणी चाहिए थमनै, थमनै देखणी चाहिए। सासू की टूम आया करै, बटेऊ की गुट्ठी भी आया करै, सारा सौदा आवै सै। पाछै तो अगले सासरे आळे दुआवेंगे किमे। जिस चीज की हम बात करां ना, उठै रह्या करो, ठीक सै, न्यारापण ना खोल के ना बैठ्या करो। मैं तो उठै ए सूं, थम न्यारी चाल पड़ो हो, हैं? अरे बरत ए तो करो हो, के और थारी तो बस या ए बात रहणी, बरत ए तो करो, पर दुनिया की लुगाई बरत करेंगे, हम कोई न्यारा नदीदा ना करते। फिर? ठीक सै। फिर? और टूम बणा तो बणा, इसमें चिढ़ण की के बात सै? अरे मैं भी या ए बात तो कहूँ सूं, गाम आळे, थारे गाम आळे टूम बणवा के ल्यावेंगे म्हारी। थारे तो दोनों भाइयां की। बात करणा ए गलत सै, मन्नै थारा तो दिमाग के फिर रह्या दिखै है। माँ तै पूछ लिए ना तू। एक इसका लोग देख ल्यो, आईफोन ल्याके दे दे, एक थम सो, ऐसी सिम ल्याण जोगे कोनी होए। वो तो पागल सै, ज्ञान तो सै कोन्या, ये मांग मांग के किस्त भरण लाग रह्या सै, उन दिखै कोन्या इस चीज की। पागल है, आपकी लुगाई नै राजी राखां ना। हाँ। थारा के कर ले, गाम नै राजी राखां, पर घरां आके म्हारे चिथड़े पाड़ने। भाई साहब, पर रिचार्ज के रुपये कोनी पावै, उसका तेरे फोन करके कहेगा, "भाई, रिचार्ज कर देना एक बार।" फिर क्या हो गया? कह दी तो के बड़ी बात होगी, जोर पड़ गया थारा? तेरा जोर पड़ रहा है, तेरे तो टूम कोनी आई था तोरे। बस थारी बकवास ना सुणनी मन्नै। अर रही बात टूम की, तो माँ तै माफ कर लेंगे, समझे? चल सुनीता, चालां। रुक जाओ, रुक जाओ, जाओ कड़ै सो। जिस दिन से इस घर में आए सो ना, माँ तो थारे तै दुआणे दुआणे लाग रही सै। माँ तै या बात कर ले, माँ तै या बात। घर में आ रही हाँ तो काम आड़ा करांगी तो थम तो, थारा तो एक आना दिन न्यारा जी लिकड़ै, जिस तरह पांच पेज का भाषण दे दिया। माँ तै पूछांगे। अरे बाप का घर तक को लागा रुपया। हो तो गया, लाया तो न्यू था। मखा लग गया धणी के भाग, अर ना तो माँ। देखी जागी। माँ। हाँ बेटी। सुण। सुणा द्यो। ए माँ, ये खुरपी म्हारे हाथ किमे कोनी होवै। खड़ी हो तो एक बात बतावां, तावळी सी। खड़ी हो। माँ तो। ए माँ। तावळी सी। ये छोटी खोद हाथ किमे कोनी ना, मारांगे तेरे बड़ली खोद। हाँ, बता के कहे। माँ, न्यू कह्या करै, म्हारा गाम में तो देख रिवाज सै, अर मैं न्यू चाहूँ उरे भी हो जा। किया, क्या किया? ये रिवाज के माँ भूल रही है। क्या करवा के बरत पे ना टूम ना बनवाई। बहुआं की एक टूम होया करै। अच्छा है, मैं तो भूल गई थी बेटी, होया तो करै टूम। न्यू करो, अपणे ले आओ जाके नै। माँ, वो लेके कोनी आवां मैं। आजकल ऑनलाइन है ना, बहुत बढ़िया बढ़िया पेज है, ओरिजिनल ज्वेलरी देवेंगे, तो हम एक एक उठै तै ले लेंगे ना। हाँ, ऑनलाइन मंगवा ले माँ। ऑनलाइन क्यों कराया करे? ऑनलाइन हम फोन तै ऑर्डर कर देंगे, पसंद करके नै अर वे आ जाएंगी। बस माँ। अपणे घर का एड्रेस बता देंगे, अपणा आप दे जाएंगी घर नै। अच्छा है, हाँ। सोने की चीज? हाँ, सोने की चीज है। ले ले। देख लो बेटी, कदे इसा है, सोने की बाबत सबकी नीत दसवल जाया करे। माँ, आजकल इसे लोग कोनी होंदे, पर तमनै घणा ज्ञान सै, तम पढ़ी लिखी हो, ठीक सै, कर दो अपणे फोन तै ऑर्डर। अपणे तै नहीं माँ, आप आळा तै करांगे, आपका खाता जुड़ रहा होगा ना। फोन में है ना। अच्छा, मेरे तो बैंक में चल रहा सै। खाते तै कटेंगे ना रुपये। अच्छा चल ठीक सै, उड़ै दे वो पाणी आळी टंकी पे धरया है फोन, अर आराम तै कर दियो बेटी। एक एक टूम करांगे माँ, कोई दिक्कत ना। हाँ, माड़ी देख के करियो बेटी, है? हाँ। चल, पहर लेंगी बेचारी। के टूम अर के टूमां की बात। मेरी सासू नै तो आप दी थी, मेरे ती किरा पजेब दी थी उस टेम पर तो। ए, इब कड़ै सासू बेचारी मरगी, बड़ी अच्छी लुगाई थी। देख, दिखा तावळी तावळी वे। के मंगवाओगी, पहले नू तो बता। देख, यो हार दिखे तने? मेरा तो यो पसंद है। नीचे देख, कितना, 1.5 लाख का है यो। रुक जा, यो देख, यो उससे महंगा, 2.5 लाख का, यो मंगवा लूं मैं तो। फिर मैं भी यो ही मंगवाऊंगी फिर 2.5 का, तू मंगवा तो 2.5 का मैं। तो बैरण सेम क्यों मंगवावे है? थोड़ा सा अलग मंगवा ले। फिर। ये देख। यो सही है। ठीक सै, आई। घणे तो कोन बैठे रुपये, 5-6 लाख बैठे हैं। मंगवा जा, घणे रुपये हैं माँ का खाता में, माँ ने के दान में देणे रुपये। मंगवा लेने। घर में चीजें तो आवे है, घर तै बाहर थोड़ी बगा के आवां हां। और वा ही बात है, टूम तो डबल हो जा हां। ध्यान तै करिए। कद आ जाएंगे रे? बेबे, 3 दिन का नाम लेवे, तीन का ले तले पाँच में आ जाएंगे, पाँच। हैं? ऑनलाइन रुपये कटवा दिए मन्ने तो। सही करया काम, इब दिया माँ तै फोन, क्योंकि माँ कर दिए ऑर्डर। ओ, आ गई। तो लग जाएगी इससे। चौधरण है? हाँ। के करण लाग रही है? के करण लाग रही हूँ, आ जा। अर इसी बैठ कर और लाकड़ी तोड़ दे। मैं इतना है ना, बाजरे का चून छान ल्याऊँ। आज बाजरे की रोटी पुआएंगे चूल्हे पे, कई दिन हो गए। हाँ, चूल्हे ही बाजरे की रोटी लाग गई तो बढ़िया सै। फिर नू बता, आँच बालण लाग रही, रोटियां करण लाग रही, छोरी कड़े हैं दोनों? ओहो, वो लत्ते नहीं दिवा के लाई थी मैं ब्याणी तै? हाँ, हाँ। तो करवा चौथ का व्रत आंता होगा इब। अच्छा। हाँ, तो उनकी एक एक टूम लेनी थी मन्ने। पहले पहले है ना व्रत करे, जब बहू दिया करे सासू ने। अच्छा, अच्छा। तो आज वो फोन पे लाग रही सै। उस दिन गए, उस दिन कोन ल्याए? भूल गई, कोने दिमाग में रही। अच्छा। मेरे तो उन बहुआं ने भी याद दिवाई है। हैं? तो मखा ले, आड़े ही ले लो तम। न्यू बोली, हम ऑनलाइन ऑर्डर कर देंगे। ऑनलाइन कर दो। यो ऑनलाइन आला बड़ा होया आजकल। पहले तो जाके सुनार के और सुथरी ढाल देख के ले, वो बेरा कोन किसी के भेज दे। लाग रही थी दोनों, यो मंगा लिया, यो मंगा लिया। फोन पर तय कर दें आजकल तो, लत्ते लत्ते लेने की भी जरूरत कोन्या। फोन पर ऑर्डर कर दे हैं, घरां दे जा, हाँ, पकड़ा जा। हाँ, जिद्दे तो कौन था चौधरण, देख कितना जमाना बदल लिया सै। पहले आप ही लसड़ लसड़ जांदे शहर में, खरीदारी करदे, फिर सन अंदर रात ने, इब आड़े घर ने बैठे मंगा ले। या बात तो यो है फर्क सै पढ़ाई लिखाई का। न्यू तो सही ले। चल बाल दे आग। या ले, मैं बालूं छान के। ठीक सै। तू चूनो सुन दे इतना, आग तैयार पाओगी इतना। तवा भी मांज दिए। हाँ, हाँ, तू सारा काम तैयार पाओगा, तू लिया। क्या हो गया इसमें पड़ते ना? हाय, चून छान लिया हो। ए भाई, यो फोन देखना है। क्या हो गया? ब्लॉक बतावे अकाउंट। रुपये ना पड़ते। हाँ। कोरियर वाला आ रहा था। तुमने पैसे गेरे थे इस पे? हाँ, हमने शॉपिंग करी और वो हमने एक एक टूम बनवाई है ना वो ऑनलाइन। तो कितनी पेमेंट करी तुमने? वो माँ, 5 लाख। हाँ माँ, 5 लाख। 5 लाख माँ? हाँ माँ, दोनों की टूमां के हो गए ना, ढाई इसके, ढाई मेरे। एक एक हार मंगवाया है, तो यो चालता कोनी, हमने सोचा था एक गुट्ठी और कितना चाला था? खत्म? बस। थोड़े रुपये थे माँ, मैं के गुट्ठी और बने जांदे। अच्छा। और मैं भी अपनी पजेब मंगवा लेती माई की। थोड़ी तमीज है थारे में, हैं? मतलब मेरे लाड प्यार का इतना नाजायज फायदा ठाओगी के तम? तो माँ, टूमें मतलब अपना घर देख के कोन चालोगे? मन्ने तो सिर्फ न्यू फोन दिया था, मैं न्यू देखूं हूँ, जा कितनी स्याणी है, घर बसावा सै के ना है। पर तुम तो कती ए जमा नत लिकड़ी, हैं? तो माँ, टूमें आ जाओ एक बार थारे बाबू धोरे। क्यों बाहर थोड़ी बगा के आए माँ, इसमें मंगवा दी, पूछ के तो। ये बात हो गई, छोरा, क्यों रोला मचा रखा है? तेरी छोरियां की करतूत देख ले। के कर दिया? अरे टूम माते रुपये दिए थे मने। हाँ। और टूम माते रुपये दिए थे तो हिसाब ते टूम ली जाया करें। न्यू देखा करें, मैं रुपये कितने पड़े हैं। 5 लाख थे तो 5 लाख की टूम ले ले। हाँ? 5 लाख? देख ले इब, इब तो बेरा पट गया होगा। अब तेरी छोरियां ती तने के सिखा रख्या और के ना सिखा रख्या। मैं उस दिन की रोण लाग रही हूँ। मखा देख, बहुत फर्क हो है। जब मैं समझा के काम करवाऊँ ना, तो या नौबत ना आवे। इब तन्ने है ना 5 लाख का दथेड़ा करवाया, और यो तेरी छोरियां का देख, इनके थोपड़े देख ले, हैं? क्या चौधरण? तम घर बसाऊ लुगाई कोन लागती, मने सबके न्यू सौंप्या था, माँ देखांगे। हेमलता, कई बार न्यू कह हैं, अक सासू बुरी हो है, ले मैं अच्छी बन के देखूं, पर तुमने तो मेरी अच्छाई का ही फायदा ठा लिया, हैं? मेरे इसी बारे के कमाई है बाणे, अक मैं 5-5 लाख की तुमने टूम पहराऊंगी। माँ, मन्ने पसंद करया था, पाछे इसने भी ढाई का ही कर लिया। नहीं, फिर तन्ने ढाई का क्यों पसंद करया? बड्डी तो तू थी ना। तू 20-30 का भी कर सके थी, 40 का भी कर सके थी, लाख में दोनों भी ले सको थे, एक एक गुट्ठी करवा लियो है। इसका मतलब यो थोड़ी ना होता। ए छोरी, थारी छूट कर दी तो इसका मतलब नू सै अक किमे मनमर्जी करोगी? अरे 5-5 लाख की भी टूम खरीद्या करें के? अरे कम से कम ऑनलाइन। अरे ऑनलाइन, अरे फिर कम से कम पूछ तो लिया रे। अक माँ, ये खरीदां कि नहीं खरीदां? एक बात बता, हैं? इनका बाप पे घणा रुपया सै, नू कह थी, मेरा बाप तो बिना के ल्याके दे देगा, पर मेरी माँ का रुपया क्यों गैल पड़ रहे हो थम? माँ, मैं तो नू सोची। तू कुछ ना सोची। इसका फोन आ गया। मन्ने तो तेरे बाप ती दिखाण ते इसी तीसी करवा ली अपनी, ठीक सै ना? तो जब मैं शुरू तै तमने खींच के ले लियो ना, मन्ने बेरा था तम इसी लिकड़ोगी, क्योंकि वो कह्या करें ना, पूत के पां पालणे दिख ज्या, वो मन्ने दिखे थे। पर तेरे बाप को न्यू हो रही थी ना, मेरी छोरियां तो सबके मावा है, मेरी छोरी तो बहुत घर बसाऊ है, मेरी छोरियां ती तो मन्ने बहुत संस्कार दे रखे हैं, ये संस्कार दे रखे हैं। अरे जो लुगाई अपने घर पे तन्ने देख के ना चालै, वा लुगाई हो के? तो माँ, तुम कह दो यार। कहण का मतलब नहीं होता आरजू, कल नै मैं मर जांगी, फेर कुण कहेगा तन्ने? फेर अपनी मर्जी तै खुला बरतेगी, मतलब तेरे खसम कानी कोन देखेगी तू अक उसका के बैंक बैलेंस अर इतनी औकात सै के ना है, हैं? ये चीज सिखाणी होया करें, जो तेरे बाप ने ना सिखाण दी मेरे ताईं। ठीक है चौधरण, या बात ये ठीक कहण लाग रही है थारी सासू। अरे बात रुपया की कोन्या, 5 लाख और ले ल्यो, बेच दूंगी क्या है ना, पर बात होया करे अपना घर चलाण की। तम थारा ये बड़ पीपल ना बध है, ब्याह त्या रखियो, कल नै बालक हो जाएंगे, उन्हें के ना चाहिएगा? अरे अपना आगे देख के चालना चाहिए। अक अपने कितने बरतने सैं, कितने बचाने सैं, भाई नू डाई है ना, घर कोनी बस्या करें सैं। मैं तो मेर करूँ था, मैं छोरी बहुत समझदार सै, भाई तमने तो जमा बेवकूफी आला काम कर दिया। हाँ समधी, या ही बात बताणा चाहूँ थी मैं। अक बेटी के पीहर में और संस्कार होया करें अर सुसराड़ में और होया करें। सुसराड़ में सिखाणा पड़या करे। नया नया घर हो है, उसने बेचारी ने बेरा ना होता क्याहें का भी। उसती हम जो सिखावांगे ना, वा वो ही काम करेगी। ठीक है, तेरे बताण के चक्कर में यो हाल हो रहा है ना जी, ये सारा काम वो ही करा है ज्यूकर मैं चाहूँ है। मैं भी तन्ने न्यू दिखाणा चाहूँ थी अक बेटी ती सिखाणा पड़े है सुसराड़ में, ना तो क्यां नै 5 लाख का थेड़ा करवाऊं थी मैं। अरे बेटी, आगे थारे भी बालक होंगे, जिद हर चीज की अच्छी ना होया करे। वो जब बालक जिद करेंगे ना और थारे धोरै नहीं होंगे देण नै, जब तमने बहुत बुरा लागेगा, तो इस तै पहले अपने आपे नै ठीक कर ल्यो। अक ता काल नै जै या सिचुएशन म्हारी गेल्या बनेगी तो हमने किस तरह हैंडल करनी है, ठीक है? माँ बाप होया करे जन्म के साथी, आगे है ना सिखाण के साथी, उसके साथ सरिये होया करें। ठीक सै माँ, आगे तै कोशिश करांगे कि इसी कोशिश ना करनी, आगे तै करना है। तेरा बाबू तो इब जागा, इसती तो या बात कुहाणी थी मन्ने। अक हाँ। हाँ, ठीक कहा चौधरण, ताम ही सही थे, मैं गलत था। और सुन ले बेटियो, आगे कोई ऐसा काम नहीं करोगी, कोई काम भी करोगे ना तो थारी सासू ने पूछ के करोगी। पहली बात ये समझदार सै। घर में कोई भी आओगा, सब तै पहले बात नहीं करनी, चाय पानी बना के प्यानी है। दूसरी बात, घर तै बाहर जाओगी, घूंघट में जाओगी, घरां चाहे किस तरिया रह लो, ठीक? तीसरी बात, घर में खर्चा उतना करोगी जितनी जरूरत हो, जरूरत तै बाहर का खर्चा नहीं होगा, ठीक है? चौथी बात, अपना घर बसाना है, हमने किसी की रीस ना पटकनी, रीस पटकोगी ना तो दुखी होगी। ए माँ, ये रुपये तो उल्टे आ जाएंगे, वो कैंसिल कर दें दो ऑर्डर। हाँ, उल्टे आ जाएंगे। चलो फिर तो ठीक सै। ना रे, आण दे, इब कर दिए तो। ना माँ, रहण दे फिर। अरे मेरे दूसरे खाते में सैं पैसे, रहण दे। इब करे दिए तो ऑर्डर, इब न्यू थारा जी लूंगी मैं। इसी सासू मिले है के तमने? अब फिर नू है बेटा, ध्यान रखियो, आगे है ना, किसी बात का भी उलाहना नहीं आना चाहिए। न्यू बताओ, आपने बाइक पे छोड़ के आवां कि बस में छोड़ के आवां? ना, वो तो चौधरण, एक बात बताऊं तमने, ये टूम भी आवेंगे ना, ये थारे घरां ही रहेंगे। सटोरी पूरी हो ली, बाबू आप जागा माँ, बैग लेके। बाप चले जाएगा। हाँ, और वो तो थारे काम में आनी है, और वैसे एक पासा दूना भाव हो जाए सोने का। हमने ना बधवाना दूना भाव, म्हारा घर बस लेने दे, जा तू। तो मैंने माननी थी, नहीं तो मैं या बात बेड़ा हूँ। दे या, यो राह पड़या।